श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वदा श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहा इति श्रोत्रे पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा चोष्ठं सदावतु ॐ ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीः सदावतु ॐ ह्रीं